हाय मंजू। हाँ माँ। तन्ने सूट पहर के देखे थे के? और माँ, भीतर जा रही थी मैं कमरा में, जद सूट तो पहर के देखूं थी। ठीक। फिर इसकी या गलत बात है माँ, एक महीना हो गया, मैं पांच सूट दे के गई थी, बस दो ही सिमे हैं, के फायदा है? तो बेटी, सूट तो देख कितने पड़े हैं इसके धोरै, इनने तो टेम ए कोनी, सुथरे सिमे या। फिर माँ, सुथरे सिमे जद इस धोरै सिलाई आवे है, फिर नू भी देखना चाहिए, किसे का बाणा ठाणा है। इब ओड़ै मेरे भाई का ब्याह हो लेगा, फिर मैं क्यां के सूट पहरूंगी भाई मैं? तो बेटी, नू नाश भी कोनी करवाया जावे, सिमे तो या रामफल के छोरे की बहू भी है, फिर ढंग के तो कोनी सिमदी। उसने देखा मैं सूट सिमने। ना ए माँ, वो तो बाजू क्यूकरे बना दे है, फिटिंग क्यूकरे मार दे है, मेरे तो एक धेला को लागदे उसके। फिर न्यू क्यां करिए, ये फिर सिम देगी। एक आधा जांदी हुई शहर में तो ले जाइए, सिमे सिमाए आवे, ओड़े कर लिए फिटिंग। माँ, रेडीमेड ओड़े तो पहर लूंगी, फिर आड़े तो कोनी काम आवे, आड़े तो तेरा बेटा भी रोले करण लाग जाएगा के पहर लिए सरारे परारे। तो ब्याह तो टिपेगा, देखी जाओगी, फिर धरे पड़े रहेंगे। ए माँ, ये रेडीमेड के सस्ते आ जाए हैं, 3-3 हजार बिना कोनी आवे। अर माँ, क्यों रुपये बहाए पानी की तरियां, मैं तो इनने सूटां में काढ लूंगी, नू करूंगी, एक आधी साड़ी ले आऊंगी, साड़ी ने तो थारा बेटा भी कोनी नाटेगा। मंजू, साड़ी तो और भी भतेरी पड़ी है, नू है, साड़ी में तो दुख पावेगी उड़े, साड़ी गर्मी में थोड़ी नी काम आवेंगी। ना माँ, साड़ी में के दुखी होऊं थी मैं, अर ब्याह शादियां में तो तन्ने बेरा ए भी, साड़ी सुड़ी बांधे तो सुथरी लाग्या करे। सुथरी सुथरी लागे, बांधे उसने बेरा पाटे ने। ना तो ठीक है, गर्मी में दुखी हो, ऊपर तो काम करना पड़ जाए तो बस पूछे ही ना। अरे याणे हो तो जमा माटी कुट जा। हाँ, ये तो ठीक कहो थाम। चल कोई बात कोनी, एक आधा रेडीमेड ले जाऊंगी। अर नू कहूं थी मंजू, हाँ। तेरे वो बाल टूट रहे हैं, वो भी तो ठीक करवाने थे, एक की जोड़ी में सार लेगी उड़े ब्याह में। आए माँ, सोने के तो मैं नू भी कोन पहरूं तो ब्याह में। ना, सोने के पहरने ब्याह में तो ये तो, ऊं तो पहरे जाओ ना बे, नू कह देंगे इनके सासरियां ने किमे भी कोनी घाल राख्या। माँ, वे खोगे तो कौन भुगतेगा? ना, नू कुकर खो जाएंगे, नू के तू मेला में जावे है, ब्याह में सारी टूम पहरे है। अर ब्याह वाले में दिखा करे, कौन सी छोरी के कितनी टूम घल रही है, हैं? म्हारी भी बड़ाई होगी भाई, कितनी टूम घाल राखी अगल्यां ने। ठीक सै माँ, थाम कहो तो सोना की पहर लूंगी, बाकी मेरा तो जमा भी जी ना, नहीं करता, मैं तो रेडीमेड पहर के राजी हूँ, सच बताऊं। सारी टूम पहरा के भेजूंगी, वो बाले भी समरवा के भेजूंगी। आ जा। ठीक सै तो। बाले रहने दी, झुमके समरवा दो ना मेरी। वो समरवा देंगे। ले, खेत में कोई जागी, इसकी इब ताई भारी जो या झाड़ी कोनी होई सै। जब काल मेरे गेला लड़ा था, जब तन्ने दिखा कोनी यो काम खेत का, अब खेत में काम भी करवाना सै। अरे वो काल का रोड़ा काल था ना, बाड़ी में खोदी करना आज जाना सै। दे पौधे ने तोड़ेगी, बड़ी मुश्किल तै कर रखे हैं ये। मेरे धोरे खड़े होए तो ये टूट जाएगा। इसका मैं बड़न ना हो रही सै। हाँ, बड़गी, मैं के ऊपर बैठगी। अब फटते कर दे इन्हें उड़े इकट्ठा, और आगे नो ले चल, खोदी करण चलना खेत में। बात सुन ले मेरी, मैं नहीं जाती कित्ते भी, ठीक सै? मेरी भाभी का फोन आ रहा था, मैं तो अपने घर आ जाऊंगी, छुट्टी छुट्टी अपना रह के आवांगे माँ बेटा। छुट्टी छुट्टी तू क्या में लागी? छोरे की छुट्टी कोन पड़गी स्कूल की? फिर छोरे की स्कूल की छुट्टी पड़गी, म्हारे खेत घर का काम कोनी, तेरी भाभी वाला काम दिखेगा तने। मैं तो हो के आऊंगी, ये लड़ाई करण तै पहला सूझ जा तने। अब काम भी करवाना होए, तेरे घर वास्ते ने खा ली, नहीं तो तेरा सारा जिंदगी का चलता रहेगा। हाँ, घर वास्ते मेरे एकले का ही है, तेरा के मैं सहाय कोनी अड़े। मेरा हो तो मेरे गेला के नू लड़े यार, आगे चली जाइए बेशक अपने घर काल, मन्ने जरूरत कोन तेरी, फिर तन्ने जरूरत है कोन तो। काम टेम पर नहीं करेगी ना, तो मुंह ने भी छतवा लेगी। अच्छा, यो एक काम सै बस, यो एक काम है ना, पीट दे है, फिर थोड़ी बार पाछे फिर राजी बोलण लग जा। मैं बेहूदी हूँ जो तेरे गेला ढंग से बात कर ल्यूँ हूँ। बेहूदी तू कोनी, जिनके जागी वह भी से बेहूदे सै। बात सुन ले स्याणा, मेरे घर के बारे में किमे नहीं कह देगा, मेरा बर्दाश्त नहीं है। तेरे घर के रह भी कौन रहे सै? एक तेरा भाई था ढंग का आदमी, वो भगवान ने प्यारा होया, और कौन बच रहा सै? एक वा तेरी विधवा भाभी, वा तेरी किसी गाठड़ी बांध देगी बेचारी, उसने अपना पेट मुश्किल तै पाल्या सै। तेरे कलेश तो वो भाभी बहुत बढ़िया सै, ठीक सै। तेरा तो बढ़िया सै वा, ठीक है, उसने बढ़िया अपना रहन तो ना देंदी, तेरा बरगी निरभाग है। बता दी सै, रोटी पो के और खेत में जे ओड़ नतले न करके, कदे ठा के उड़ चाल पड़े। बहुत स्याणा बन गया, रोटी पो के धर के जांगी, आके अपनी खा लिए। अपनी सासू वाली का मुंह छेद दूंगा। आगे पाछे रैपटे मार दूंगा, चप्पल मार दूंगा। मानदी नहीं, देख ले, सांस ना बंद नहीं करण लाग रही है। कर लिया सांस बंद, बाहर नहीं ईंट के नीचे चाबी पावेगी, अपना आके ताला खोल लिए, रोटी खा लिए। एक बात बताऊं, जब ताला बंद करके ताली धर के उड़े चली जाने, तो उड़े रही है, उल्टी आ मत ना जाइए। हाँ, के करूंगी घर वास्ते माँ के मैं? ठीक सै, मैं अपना चलिए जाऊंगी। उड़े कौन रोक लेगा? उड़े भी ना उठे तू, तेरे नखरे इतने हैं, तू इस घर में थाम रखी है ना तो और कोई बड़ा आदमी हो ना, तो उसका डटा है कौन है? अच्छा, तन्ने बड़ा बेरा पाट गया। ना, मन्ने क्या ना बेरा पाटेगा, तेरा इतनी उद तो ठाई सै जितने सालां में। हैं? मैं कहूँ, मेरे गेल्या बकवास मतना करे। बता दी है, टूक पो के आ जाइए, और जै तन्ने घर तै पां ठा दिया ना, फिर न्यू सोच लिए, उल्टे इस घर खातर तेरे दरवाजे बंद हो जाएंगे। अच्छा, ठीक सै। तकाजे तै आ जाइए। आऊंगी, तेरा जी जाणेगा जिसा। बड़ा बाट देखेगा टिकड़ियां की, आपां ना भूखा बड़ रहा होगा करने। अंकुश। हाँ माँ। आ गया? हाँ। न्यू कहूँ थी। हाँ। नहा ले, साढ़े 10 तैयार हो ले, तेरे लत्ते मैं पैक कर ल्यूं सूं। चलांगे। ले, लत्ते पैक कर दिए। हाँ, तेरे मामा के चलांगे छुट्टी छुट्टियां। मामा के? और? इब एकदम न्यू कुकर प्लान बण्या? इब लग तो कोई जिक्रा ए कोन था घर में, मैं बाहर गया जब। देख, तन्ने बताऊं सूं, वड़ै जाके नू ना कह दिए अक मेरी माँ मेरे बाबू तै लड़ कै आ रही सै। जब लग नहीं आवांगे, जब लग इसकै आंख नहीं खोलेगी। हाथ पां जोड़ेगा यो म्हारे आगे आके। भूखा बरड़ा, कौन इसने टिकड़ पो के देगा, कोई ना पो के देवे इसने। न्यू कुकर बोल रहा है माँ तू? इब लग तो सारे शांत बैठ के बतला रहे थे, मैं इतणै बाहर गया, इतणे में तमने लड़ाई कर ली। काल की लड़ाई हो रही सै, तन्ने ना बेरा हो तो, स्कूल में जा रहा था तू जब की। तामे भी ना टिकदे कोनी घर में, कुत्ता बिल्ली का खेल राखो जमा। तन्ने चालणा सै ना मामा के? तन्ने काम का पैंडा छुड़वाणा अक ना छुड़वाणा अपणा, नू बता दे। माँ, मैं तो को करूँ ना एकला काम, तड़कै नै तू चली गई, जब तो बाबू नू कह देगा, "चाल भाई खेत में चालां हैं खोदी करण।" अर माँ, मैं तो तेरे गेल्ले चालूंगा। हाँ, तो काल ना जाणा आपां नै, इब्बे जाणा सै। मैं तेरे बैग पैक कर ल्यूं सूं, ठीक सै? सुथरे सुथरे लत्ते घाल ल्यूंगी। इसनै लेण आणा होगा ना, आपां आओगा, अर पायां नहीं पड़दा दिखा दूं तो तू मन्ने कह दिए। मन्ने तो लगदा नहीं आपे लेण आओगा। देख, एक बात बता, तन्ने नू बेरा है, मर्द माणस नै जब रोटी कोन मिले ना घर में, अर लुगाई ना हो, वो घर नै खंडर लागण लाग जाया करे। अरे माँ, मन्ने नू भी बेरा मेरा बाबू कितना आकड़ है, फिर? कितना छोला है। कै दिन तक पो के खाओगा, नू बताओ। ये भाई, इस बात का तो मन्ने के बेरा कै दिन तक पो के खाओगा। हाँ, बस तो फिर चल, तू तैयार हो ले अर नहा ले, सुथरी तैयार हो, नए लत्ते पहर लिए जो ल्याके धर राखे सैं। ठीक है, पहर लूँ। ओड़ै मन्ने को देखणी आवै, नए लत्ते पहर लिए। अर किते ब्याह शादी में बड़ा जाणा पड़ गया तो? मन्ने तो किते ब्याह नहीं लागदे, इब तो गैल सी गया था, इब हट के किसका होगा? अरे पड़ोसियां के, बड़ा पड़ोस में ब्याह आ गया तो तू लत्ते नहीं पहरेगा? नहीं। ठीक है, मैं पहर लूंगा। चल तो फिर। ठीक है। चल। सही सै, इब अक्कल लागेगी इसकै, इब बेरा पटेगा इसनै, लुगाई बिना घर के होया करे। ले अर जब थप्पड़ चट्टू मारण लाग जा ना, ले अर जब चप्पल काढ़ के पाछै भाज ले, कदे लठ ठा ले। ओहो। और मंजू? राम राम बुआ। राम राम बेटा। ठीक सै बुआ? हाँ, राम राम बेटा। मैं ठीक सूं, थम बताओ। हम तो ठीक सां बुआ। अच्छा। एक बात बता बुआ, बता ए देंदी हमने, तू आ सै के, मोटरसाइकिल पे बिठा ल्यांदे। फोन फान भी कोन करया बुआ थमने। कोई बात कोनी, आ गई मैं। थम राजी कोन्या के? ना बुआ, हम तो कति राजी हो गए थमने देख के, घणे दिन में आए हो। अच्छा, भाभी कित जा रही सै? माँ तो है ना, वो कौन? बाहर जा रही है कित्ता में, रामफल का छोरा आया, उनके जा रही है। ओहो, अच्छा। वा काकी पिछली बार भी मेरे तै नू कहवै थी, बालक वत्तू सै, सही सै, सुथरी सुन ली भगवान ने। और ठीक सै। आजा बेटा, बैठ जा। बैठ जा रहा है तू ऊपर। देखियो, मेरे सिर में दर्द हो रहा है, दर्द की होगी गोली। आए, मैं दिखदी ए, तेरा सिर में दर्द हो गया? ना बुआ, किसी बात करण लाग रही है तू? मैं तो तड़के उठी ना, जद का सिर में दर्द हो रहा है मेरे। बेरा ना बुआ, गर्मी ज्यादा हो रही है, ज्यादा हो रहा होगा दर्द तो। ले या सर दर्द की है गोली, ले ले बे। अरे बुआ, तन्ने देख के सिर में दर्द होवै तो गोली पहले थोड़ी ल्याऊं और भीतर तै। थम तो अचानक से आए हो एकदम। अच्छा, अरे तू क्यां तै खड़ा है, बैठ जा बेटा। ले बुआ, बैठ गया मैं। और सुन, इन लत्यां नै पाछे धोइए, या गोली लेके ना चाय बना दे तावली सी बुआ। ठीक सै बुआ। चाय चाय नहीं, रोटी बना लिए, और एक कटोरी में थोड़ी बूरा भे दिए, और एक रोटी का चूरमा चूर दिए। ठीक सै बुआ, चिंता ना कर, मैं बनाऊं रोटी पहले। अच्छा, हाँ, जा। काम करया करे और जवान जवान बहू। बुआ, मेरा फूफा राजी था के? राजी था, उसके होण नै के हो रहा सै? अच्छा, मेरे फूफा नै भी ले आंदी, फिर आए तो थे ना, फूफा भी आ जाओ। भाई, उननै काम हो जा सै खेत में। अरे इतना बेरा सै, इब काम चल रहा खेत में खुदाई खुदुई का। अच्छा, के बाड़ी बुड़ी हो रही है? हाँ, इब लागेगा, धान बोवेगा। अच्छा, धान बोवेगा के? हाँ। बाड़ी भी बोया करो, धान तो इब तो क्या बोल रही? बाड़ी तो बो राखी सै, गेला धानां के किल्ले भी तैयार करण लाग रहा सै। अच्छा। अर प्योद भी बनानी, न्यारा ए काम सै उसनै। फिर तो थारे कन तो चोखी वा होंदी होगी फसल। होवै सै, जब्बे तो बोवै सै। चोखी खूब जमा, पानी के खूब फरमान ले भाई। तो पाणी की धरती में तो धान होवेंगे, सीधी सी बात सै। अर बाड़ी कई किल्ल्यां में सै थारे? 4 किल्ल्यां में तो बाड़ी सै, अर 6 किल्ल्यां में धान होवेंगे। बाड़ी अच्छी बड़ी बड़ी हो रही है। और? ना, न्यू तो खूब अच्छी बढ़िया बाड़ी करी। सही है, न्यू हो जाएगी तो बढ़िया काम हो जाएगा ना। फिर बाड़ी में तो इसा काम होया करे बुआ, जो सुथरी दिखे तो सही है ना, फिर बड़ी होए पाछे कोई ना कोई बीमारी बुमारी आंदी दिख्या करे। या तो सै खैर बेटा, कोई ना, सही सै, उसने लाग्या रहण दे। अर जब वो गेल्या आ जा ने, तो बतलाण के भी चोर हो जा। उसका फिर न्यू बहम रहवै सै, मेरी चुगली तो ना कर रहे सै, मेरी बतला रहे होंगे ये। ये भी न्यू सोचता होगा, ओड़ा बैठा बैठा। सोचण दे, उसके सोचे ते के होया करे, पीहर ना छुट्या करे। ना बुआ, इसा तो कोनी मेरा फूफा, जिसी तम चुगली करण लाग रहे हो। के ये चुगली ना होया करे, ये बात साची बताऊं सूं, तू ले सै मजाक में इनने। मजाक के हो था, उरा आओ सारी हाण, हमने तो बेरा है, इसा सुभा सै ही कोनी फूफा का। भाई, कदे तू सुथरी ढाल कोन टकरया है, जिदन सुथरी ढाल बैठेगा, बोल के बतलावेगा ना, जब आपे बेरा पट जाएगा। जब तेरा मारेगा ना दो घूंट पुआ मार के, इन आपे बेरा पट जाएगा। तू तो उठ उठ भाजेगा। हाँ। अच्छा, फिर न्यू है, काम करे, एक दो घूंट ले ले तो के। तो या अच्छी चीज ना होया करे। सांझ ने अपना दूध घी खावे, ठीक सै, अपना दूध पी के सोवे। वो शाम ने वा पी आवे, फिर आई पाछे फिर घरां न्यारे टोट टोट, जी मैं या सब्जी कोन खाऊं, ये मैं या खाऊंगा, ये या बनाओ, फिर रात में कौन बनाओ भाई? बुआ, ये बात तो गलत सै, जिसा मिल जाए उसा खा लेना चाहिए, हैं? हाँ, तड़के पूछ्या करूँ जिसमें, अक सांझ ने, सांझ का ही बता जा के बनाना सै, और उसमें भी नखरे छाटे सै। बुआ, हम तो ये चेथर करां कोनी, आड़े तो किमें बना के दे दे, वो ही खा ल्यां। अरे अपने घर बरगी के रीस सै किते, किते भी कोन्या। बेशक मेरा सासरा सै वो। तो उनकी माँ थी, वा भी इसे छिच्छर करया करती, वा भी चंडाल नरी दुखी रख्या करती मने। ठीक सै बुआ, ये तो अपना सुखी सै ना। अच्छा, नू बता, वा भी ठीक सै ना? हाँ, माँ तो ठीक सै। अच्छा, सही सै, जा रही है रामफल का, थोड़ी वार में आ जाए। कितनी देर होगी गई ने? गई ने तो घंटा को होया है, फिर ओड़े लुगाई लुगुइयां का इसा काम होया, तने बेरा हो जा सै बेटा, कोई ना। अरे यो अपना गाम इसा ही सै, लुगाई ने सुथरी तरियां बोले सै, नरा टाइम पास करवा दे सै। और मैं तो नू कहूँ, इब उनने बेरा पट जागा ने, वे जब भी आ लेंगी घर ने। अच्छा, थारे कन के बात, ओड़े न्यू कोन बोलदी के, तम कोन जाया करोगे किते गीत गाता? इतना बढ़िया पड़ोस कोन्या ओड़े, ठीक ठाक सै बस। न्यू सै घणे जिन घरां में घणी बोली सै ना हमारी, हम उसमें चले जाया करां, टाल मार दिया। और सुना तानिया, तेरा सासरा में के ज्ञान है? भाभी, सब बढ़िया है। मैं तो कहूँ कति राजी खुशी सूं। इब मेरी ननद आ गई थी। हाँ। तो न्यू बोली, भाभी, मैं भी आ गई, मैं भी रह लूंगी, जा तू भी अपने घर रह आ। अच्छा, तेरी ननद आ गई, ज्यादा टेम लग गया, नहीं म्हारा खातर कड़े टेम था तने। या तो सही भाभी, तने बेरा सै, खेत क्यार का नरा काम हो जा, तड़के घर का करो, फिर खेत में जाओ, फिर खेत का करवाओ, फिर घर ना आके फिर रोटी खाओ, फिर खेत में जाओ। सारे कामां ने छोड़, घणा तो नहीं हुआ, मेरे ननदोइया ने छोड़न ने जी कोनी करदा तेरा। ना, ना, इसा के सै, वो तो सारी हाण राड़ राखै सै। राड़ क्यां की राखै? क्यों? पहली तो बड़ी ढंग तै राड़ राखै ना, या चेहरे पर लाली कोनी रहवै। हाँ, राड़ तो काम कोनी थारा, खुश राखै है, जद तो इतनी सिंगर डोर का रही है तू, हैं? सिंगरण डोरण की बात इसी सै। हाँ। जिस दिन के मैं ना लाऊं ना, हाँ। उस दिन नू कहूंगा, के बात, माथे बिंदी कोना, रांड हो रही सै तू। फिर नू कहूँ तानिया, आड़े तो पीर सै, आड़े क्यों बिंदी लाके आई तू, सासरे में लाया करे। मैं तो तैयार हो रही थी भाभी, हाँ। लड़कियां की। हाँ। हाँ, और जब उसके आगे ना लाऊं और ना बिंदी तो छो में आवे, मैं तो अपनी बेतार के धर लूंगी। ये सब बहम ही है, हाँ? और? नू कह मेरा श्रृंगार बिना कोनी मरदा तू, हाँ? के बताऊं, बेरा ना के बहम। हाँ, बहम ही हो जा। हाँ। मांग ना भरे, ये ना लाओ तो जो नू लड़ेंगे के वो मर गया। हाँ। उन्हें मत है के? उन्हें मत ऐसा हो। अच्छा। कति खेत में जांगी जब भी नू कहगा, संगर के क्यों ना आई, उल्टी जा पहले घर ले जाके पहले संगर डोंगर करके के करूंगी, नू के कौन देखेगा? कोई ना देखे। मन का बहम सै। और नू कहूं थी, के नाम है, अंकुश ने भी ल्याई है गेले? अंकुश आ रहा सै। अच्छा, कैमी में हो गया वो इबे? इब वो आठवीं में हो गया। आठवीं में? अरे, वो तो मन्ने लग, उसका आण के तो 10वीं में, अरे, फेल लिकड़या था के? फेल के? हाँ। वो हो गया बाबू के गेल्या खेत में काम करवा में लागे। हाँ। हाँ, या है बीमारी पावेगी। खेत में तो दिन देखो नी, फिर पास कुकर होवा था। इब तो उसने 10वीं पास करी सै। अच्छा, इब उसने 10वीं पास करी है, इसका मतलब इब 11वीं में दाखला लेगा आगे। हाँ भाभी, इब 11वीं में हो जाएगा। तू तो बहुत स्याणी हो रही सै इब तो। अर नू कहूँ थी, हाँ। तेरी सेवा पाणी सही होवे सै कि ना होती? मेरी सेवा पाणी लग तो बढ़िया हो है, जो करीब है न्यू रह गई तो बुढ़ापा ठीक कट जाएगा। अच्छा। हाँ, बहू में म्हारे में कोई कमी कोनी। नी आजकल आलियां की जगह जगह सासुआं गेल न्यू माचे जे है, न्यू चुटली हाथ में रहवे, कदे सासू घर तै काढ दी, कदे बहू घर तै काढ दी। रोज तमाशे हो अपने बगड़ में। एक अपना घर इसा टल रहा है कि चूं चप रहवे है। यो ए बढ़िया सै। हाँ। मैं तो न्यू कहूँ भाभी, या नुए रही जा नै, तो इसते बढ़िया स्वाद कोई सै ही कोनी। और ननद, ऊं तो नहीं, देख, तेरा भाई गुजर गया था जवानी पहर में, मसां ए तो ये पाले पढ़ाए हैं, और जै या भी दुख दे द्यां नै, तो मुश्किल हो जा ननद, फिर जीण ने जी कोनी करे था। या बात तो सही। हाँ। मुश्किल है, सुख के दिन आए थे। हाँ। इब या भी दुख देवे तो फिर के हाल होवे बता। हाँ ना, और बहुआं ने देखें जमा ठीक सै, जिसा कहूँ उसा काम कर ले है, जिसा देवां उसा पहर ले, जिसा खाण ने देवां उसा खा ले, फालतू के चोचलेबाजी कोनी इसमें। सही सै फिर, ना रहवे तो बढ़िया है। मैं तो न्यू कहूँ, जितनी हो कंट्रोल में राख उतनी बढ़िया सै। कंट्रोल में आपां कोनी फालतू बोलदी। नी घणखरी कह देंगे, आज मन्ने शॉपिंग करा के लिया, आज मेरे पीर जाऊं हूँ, आज मैं पार्टी में जाऊं हूँ, उनमें तो कोनी। बस किसे के ब्याह में मैं ले जाऊं ना गीता में, देखी मैं गीता में एकली जा रही थी। हाँ। न्यू भी नहीं कहा माँ मैं चालूंगी, जब मैं ले जाऊं यार ना तो बिक जार गेले। नी आजकल आली तो गाऊ जहाँ सिंगर के सासुआं ने न्यू कहेंगी, तू के ले आओगी, तेरा के काम है री, तू घर का कर लिए, मैं जाके आऊंगी। यू जमाना है रे। या बात तो तू ठीक कह, हमारे पड़ोस में भी न्यूए हो रहा था। हाँ। एक दो तीन दिन पहले। हाँ। अपनी सासू घर तै तार दी उसने। ए भाई। हर बार रोवे बेचारी बाहर ने बैठी बैठी। हाँ। बैल बैल न्यू कहवे, उसने तो अपने बालक मजूरी कर कर के पाले। बता। छोरा ब्याया। हाँ। अर दुख पड़ गया ना एकदम तै। ना बता, बहू ने वा घर तै काढ दी। हाँ। हाँ। फिर वा नोहरे में रहण लागी, अपना एकली पोवे सै अर खावे सै, जो पिलसण आवे उस तै अपना घर चला ले सै, और के करे बेचारी। देखिए, हैं? ब्याह ल्यो बेटे, न्यू सोचां हां, बेटे न्यू जामां हां, सुख होवेगा, ब्याहवांगे, बहू आओगी, सेवा करेगी, हैं? घणखरी तो किसी सेवा थी, घर तै बाहर कर दे। कर दी एक महीने में। बता, हैं? अरे दुख तो बतेरा आया होगा, ना मरया जावे, ना जिया जावे, करे के? कौन सा कुआं में पड़े, हैं? या तो हो जा ना भी। मेरी लग तो है भगवान की दया तै सुख शांति, और मैं तो न्यू कहूँ, न्यू रही गई ना, तो बुढ़ापा सुथरा कट जा। मैं तो न्यू कहूँ भाभी, बुढ़ापा अपना बढ़िया तरियां सुथरा कटो तेरा। और न्यू कहूँ थी। हाँ। मेरे ननदोई ने राजी होकर भेजी होगी। राजी होकर भेजी सूं दाऊ। हाँ। इब रोटी पोण आली तो उसकी बेबे आ गई ना घर ने। अच्छा, फिर आ जांदा, वो भी मिल जांदा, घणे दिन हो गए मन्ने तो देखे। तन्ने तो देखे घणे दिन हो गए, उसने। हाँ। खेत का कितना काम हो जा सै। काम, काम, काम का के गल लाग के मरोगे, एक आधे दिन रिश्तेदारां गेल भी फेट्या करे हैं। फिर तन्ने बेरा सै ना, हाँ? और कोई सहारा तो सै कोना। उसने, तन्ने बेरा सै, वो इतना लोभी सै, वो एक मजदूर नहीं लगा सकता अपने गैल। सीरी पाई राख ल्यो, इतनी जमीन, इतना धन, बता कमा कमा के काले हाड कर लिए, कोई कोनी गेल ले जांदा, आड़े रह जाना सब किमे, हैं? थोड़ा बहुत तू कह्या कर उसने, ठेका दे दो, चाहे पाली सीरी पाली राख ल्यो। माणस देखिए रिश्तेदारियां में भी कोनी आंदा। देख ले, ये काम सै। और मैं तो तेरा समझा लिया मन्ने तो। और मैं तो न्यू कहूँ, इब तो छुट्टी छुट्टी रहेगी ना, उसने बुला लिए, वो लेण आओगा तो जाण दूंगी, नहीं जाण कोनी दूं। अच्छा, ठीक सै तो। ठीक सै। आ जाएगा वो लेण। चाय पानी प्या दिया था के बहू ने? चाय पानी भी पी लिया, रोटी भी खा ली दाऊ। ठीक है फिर, आज देखूं दिखां, कई देर की जा रही थी मैं, क्योंकि मैं अच्छा। हाँ, आज। चल तो। देख, 11 बज रहे हैं, अर इब तक सुत्ते पड़े हो, खड़े हो ल्यो ना, हैं? खड़े हो ल्यो। के बात सै, सो जाण दे, तन्ने न्यू बेरा, पाणी लाण जा रहा था। के टेम हो रहा है? फिर के बात होगी? 6 बजे आया हूँ सवेरे, पाणी लाण जा रहा था रात ने मैं। तो फिर 6 बजे आए तो इसका मतलब 11-11 बजे ती उठे ना, और भी काम होवे माणस ने करने। तो काम तो होवे, मन्ने भी बेरा है। फिर कौन करेगा वे? मैं जाके करके आऊँ? एतवार था आज, मैं आज तो ड्यूटी पे भी कोन जाना। ड्यूटी वाले तो ठीक सै, देखियो मेरा फोन यो चालता चालता बंद हो जावे है, इसने ठीक करवा ले यो आज ल्यो। के कर दिया इसका? ले, इसने 6 महीने कोनी हुए हैं। दो बार पड़ लिया फिर यो। तो गेरेगी तो फिर तो खराब होएगा भाई, स्याणी। अच्छा, फिर मैं जाण करके गेरूं? तो ये चीज ना हाथ का सहारा राखण की होया करे, जी चाल्या करे। हाँ। ये ना रोज रोज की कदे पाणी में, कदे न्यू फेंक दिया, न्यू फेंकेगी ना, फिर कोन चालेगी। इतना गुस्सा कोनी मेरे में, न्यू फोड़ दियो हांडूंगी मैं, ठीक सै। मन्ने बेरा कितनी मेहनत ते पीसे कमाओ और फिर ल्याके दिया फोन। ना, बेरा ही होंदा तो इसने क्यों पटका पटकी कर दी? हमने तो एक बात की रट लगा लेनी है। न्यू कोनी भैया के कहवे है, मेरी कोन सुनते। तो करवा देंगे, ठीक है, ऐसा के हो रहा है, इसकी सेटिंग खराब हो रही होगी भीतर तै, और के स्क्रीन थोड़ी ना जा रही है। थामने बेरा है, इन फोन फाना का मन्ने तो इतना ज्ञान सै कोनी। थामे देख लियो कि इसका के बिगड़ रहा है, के नहीं। मन्ने तो बताणी थी सारती, इब आगे थम जाणो थारा काम। ज्ञान ए नहीं था तो क्यों डोबरा मंगवाया? जद तो रट लाई राखी, मेरा टच आला फोन ल्या दे। अरे इब इसने फोड़ दी हांडे है। ठीक सै, थारे गैल तो माथा मारणा ए बेकार है, किमे काम की कह दूं ना, जदे जी ना आ जाओ। तो मैं ही कर दूंगा इसने सही, कोनी दुकान में ले जाण की जरूरत। सलाह थारी करो तो कर दियो, ना तो फोन पे बात करणी मन्ने तो। दिखाइए एक बार ये फोन। रहण दो, इब दिखाइए। अरे दिखा रे, कर करके एक कन कर द्यां, किमे सेटिंग छेड़ राखी होगी इसकी, और तो के कर सके। नू तो लत लागे ना, जब तो नू हो जाए, बस एक पे काम कर दियो सारा। भैया देखिए, अच्छा, इसकी सेटिंग छेड़ राखी सै। कोई बात ना, कर दो ठीक है। वो अंकुश भी ले रखा है ना फोन ने, मैं तो कम ए लेऊं। बालक सै, फिर के बात होगी? हो गया सही। हाँ, पर देखो ए थी ठीक सै के। अच्छा, मैं नू कहूँ थी, बुआ ने घणे दिन हो लिए। तो के बात होगी, बुआ सुहांदी कोनी तन्ने इस घर में? किसी बात करण लाग रहे हो? फिर मन्ने ना थोड़ा अजीब सा लगा है कि बुआ लड़ाई लड़ुई करके आ रही फूफा गेले। सारी हाण तन्ने तो उल्टा सोचना, क्यों लड़ाई करके आवती है? अपणे ज्यादा समझदार सै बुआ। अरे तू नू सोचदी होगी, मन्ने बेरा, तू कहना के चाहो, इतने दिन हो गए, महीना लोवै लागण नै हो गया, 5-6 दिन हो गए। फिर? फिर अंकुश की भी तो छुट्टी है, ठीक सै, इस बहाने यो भी आ रहा है, यो के रोज रोज आवे सै। तो फिर मन्ने के भुंडे लागे हैं, मैं तो जौन सी बात थी वो बात बताऊं हूँ, मेरी रिश्तेदारी बिगड़ ना जावे अपनी। भाई के बेरा फूफा तै बात कर लो, थामे बेरा तो पटै के बात सै के नहीं। बेरा कल परसों भी फूफा के इतने फोन आ रहे, इतने फोन आ रहे, बुआ ने मजाल है जब फोन ठाए हो तो। अर धोरे तो फोन पड़ा था, एक तो नू है भाई मेरे पर की चुबारा में फोन छोड़ जाए, नीचे काम करे तो ना देखण पावे। बुआ का तो कति जड़ में फोन था, फिर भी कोन ठाया। अर ठावेगी तो गुस्सा में बोलेगी। तो धणी बीरा की सौ बात होया करे, उस मैटर में अपना कोई बेदखल करण का मतलब कोनी बनता, ठीक सै? मैं दखल अंदाजी करण की कोनी कहंदी, मैं तो नू कहूँ एक बार बात कर लियो बुआ तै, भाई राजी खुशी तो है ना, सारे ठीक ठाक तो आ रही होगी। अरे सही आ रही है, मन्ने बुआ पे पूरा भरोसा है। बेमतलब की बात तू करया ना कर, ठीक सै? बेमतलब की मैं ही करूँ, थामे तो करदे कोनी, है नी? और के, और कोई बात ही कोन पाई के तन्ने, बुआ के पाछे और लाग गई। मैं, अच्छा, मैं पाछे लाग रही हूँ के? मन्ने भुंडी कोन लागदी बुआ, ठीक सै? भुंडी लागे जिद्दे इसी बात करण लाग रही है। अरे भाण बेटी तो अच्छे घरां में आया करे। हाँ, तो मन्ने भी बेरा है, मैं भी किसी की भाण बेटी हूँ, मैं भी जाऊँ तो मन्ने कोई किमे कहे तो कितना बुरा लगेगा फिर ना। फिर तन्ने बेरा, फिर भी उल्टी बात करण लाग रही। लोग तरसे हैं भाण बेटियां खातर, जिनके छोरी कोनी उन पर पूछ के देख। कोई को तरसदा नहीं, कई घर इसे भी सैं भाण बेटियां देख के राजी भी कोनी, ठीक सै? वो ढाल के घर होंगे, ठीक सै? ठीक सै स्याणा, मन्ने तो ना जिसी सिचुएशन लागी बुआ फूफा दी देख के, उसी मन्ने बता दी, ठीक सै? और अंकुश तै भी पूछी थी मन्ने बात बातां में, तो वो भी किमे ऊटपटांगे बोल्या फूफा के बारे में। अच्छा, उस बालक तै भी पूछ ली तन्ने, शर्म तो कर लेंदी किमे। सीधी सीधी कोनी पूछी खसम मन्ने, मैं तो बात बातां में पूछी थी। हाँ। वो के सोचेगा, न्यू सोचेगा कि देख, हमने तो ये काढणा चाहो, हम सुहांदे कोनी ना आगे तो। मैं नू कहूँ, सीधी सीधी कोन पूछी मन्ने। फिर सीधी सीधी कोन पूछी, स्कूल में जा सै वो, उसने भी बेरा कौन के पूछना चाहे है। ठीक सै, मैं तो ना आज के बाद में आपने किम्मे कोन कहूँ, आपका जी करे ना उस तरह कर लियो, मैं तो भुंडी बहुत लागण लागी। भुंडी की बात कोनी, बात हक की करोड़ी सही लाग्या करे। हाँ, तो हक की करी है मन्ने, ठीक सै। नू बेटी घर ने रूस के आओ तो अच्छी बात कोनी होंदी। अरे कौन कह रूस रही है? तो मन्ने तो लागे है ना खसम, जदे तो मन्ने आप ते कही। तन्ने तो बेरा ना के लागेगा, सारी तेरी थोड़ी ना मान लेंगे। ठीक सै, मानने तो सै कोनी, आज के बाद में किमे बात होगी ना तो भी ना बताऊंगी, देख लियो। तू तो न्यू करण लाग रही जणु बेगाना घर में आ रही हो। बेगाना घर क्यों है? मेरे तो पहले तो बुआ का घर है यो। तो फिर? इतने तो ज्ञान मन्ने भी है, ठीक सै, मेरे माँ बाप ने संस्कार कोन दे राखे। तो संस्कार हमने भी कोन दे राखे, मेरी बुआ तो इसी, ठीक सै। अच्छा, मैं के नू कहूँ बुआ जाण करके रूस के आ रही है। अरे किमे बात होगी होगी धणी बीरा में, तो आपां ने सुलझानी चाहिए वा, ना कि बिगाड़नी चाहिए घरां बिठा के छोरी। तो के बात हो रही है? कोई बात ही कोनी हो रही, बात हो तो अपना गजी करा और फिर उल्टी बात करण लाग रही है तू। ठीक सै स्याणा, मैं तो किम्मे कोनी कहूँ आपने आज के बाद में। सवेरे पहली माथा खराब करण ने बैठ गई। सवेरे पहले रह घर का सारा काम करे, घेर का करे, नहा भी आई या आप जद के नू के नू पड़े हो खाटली में। काम करके आया था जिद पड़या हूँ, किमे चाह पानी की तो पूछी कोनी, आंदे उल्टी। चाह पानी दो बार तोड़ धर गई गिलासिया में, पी है चाह, ठंडी होगी, एक बार तो बिल्ली भी खिंडा गई, दोबारा पोछा मरवा दिया आपने मेरे पे। पोछा मरवा दिया, जा। हाँ, ये सोण की सोचते होगे दोबारा, चलो पानी घालूंगी, नहा लियो। कड़े नींद आवती, कर दी नींद हराम तन्ने तो। मैं नींद हराम करी के, देखियो, कदे तो सुथरा माथा बोल लिया। अरे सुथरा माथा तो मैं भी चाहूँ, तेरे गेल बोल लूँ। अच्छा, फिर? के बेरा तेरे मन में के कुड़क हो जाएगा, आधी बार उल्टी उल्टी बात करण लग जाए। ना, उल्टी उल्टी बात कोन करती, मन्ने जिसा लाग गया देखो सा मन्ने बता दिया, बाकी किम्मे कोन, मेरे मन में किम्मे कोनी। ज्यादा ना सोचा कर। ठीक सै, तो कोनी सोचदी मैं तो ज्यादा। सोचण वाली चीज तेरे पर सोची ना जांदी, और जो नहीं सोचनी, उनमें माथा मार के खड़ी हो जाए। आज बाजार में भी चालना है, मेरे ती भी लेके चालनी है। बाजार में के ल्याओगी बता। की बात, के को ल्याणा? 2 हफ्ते हो गए, मेरा सामान खत्म हो रहा है, दुआ ल्याओ, दुआ ल्याओ। अगले संडे ने चालूंगा, अगले संडे ने चालूंगा, तीसरा संडे आ लिया, इतने तो लेके कोन गया। तो ठीक सै देवी, नहा धो ल्यूं, सुक्का ही चाल पड़ूं। ना, सुक्का भुंडा लागेगा मेरे गेल चालता, नहा ही ल्यूं। चल। काली बुरसट काढूं, ठीक सै? काढ दे, चल, काली बुरसट, ले पाणी, नहा ल्यूं। ठीक, आ जाओ। अमित, इसमें तो ताता बळदा होगा बेटा, ओड़ तै ले लेंदा ठंडा पाणी। कोए ना माँ, खेत में तै आया था। देखिए मंजू के काम है, राह में अड़ा के धर दे है। माँ, तन्ने बेरा उसका, इसी भुलक्कड़ सै, सवेरा आड़े लत्ते धोण लाग रही थी इस पाटड़ी पे बैठ के। तो अरे पाटड़ी री ढोलाड़े धर की बस न्यू है, हिरकतण घणी है, काम तो कर दे है, फिर बरकत कोनी। अरे न्यू कहूँ थी, तेरा ताऊ धर्मा आया था। के कहूँ था माँ? वो न्यू कह था के ट्रैक्टर का हिसाब कर देंदा बेटा, तन्ने करया कोनी है? ना, कोनी करया माँ। मैंने सोचो था एक बार ये बाड़ी और रलवा द्यां एक एक बार, हाँ। और फिर हिसाब कर द्यां इकट्ठा ही। देख ले बेटा, अगले ने पीसियां की जरूरत होगी, आपां ने काम करवाणा है, टेम पे दे द्यांगे ना, तो आगे भाज्या आवेगा, नहीं न्यू सोचेगा, ये तो खच्चर बद्दी करे जे हैं, ना नुकर करण लाग जा बेटा। माँ, हिसाब तो मैंने जोड़ दिया था, 17,000 बणे हैं, लेकिन मेरी जो कंपनी की वो सैलरी आया करे ना, वा कोनी आई सै। अरे वो 23 तारीख ने वा सैलरी आओगी, उस दिन कर देंगे हिसाब इकट्ठा। तो इतना बेटा बाणिए पै तै ल्या के दे देंदा। अगला एडवांस में आया होगा, न्यू है, घर तो तेल फूक राख्या बेटा, किमे उनका तो पेट्रोल पंप तो घर का सै कोनी। माँ, ठीक सै, अगर ताऊ ने ज्यादा ही रुपये की जरूरत सै तो शाम ने मैं बाणिए तै बात कर ल्यूंगा और ब्याज पर रुपये ठा ल्याऊंगा, और के उसके। अरे अमित, एक बात और याद आई, बाणिए पे तै क्यों लिया होगा? वो तेरा यार दोस्त ले गया था तेरे पे 5,000 रुपये, उस पर लिया, इतना वो दे दे। ए माँ, उस पर तो तगड़ी मुसीबत पड़ रही है, मन्ने तो मांगदे ने भी शर्म आवे सै। इसा के हो गया रे अमित? उसकी माँ बीमार चल रही है माँ। अच्छा। भाई, जिस घर में कोई बीमार पड़्या, उड़े तो पीसे कोनी मांगे जांदे, न्यू है। उन्हें का लागण लाग रहे और ठाठा लांदे होंगे किसे किसे पै तै, अपने कड़ दे होंदे। हाँ। कोई नी बेटा, ना टोकिए, न्यू ज्ञान करिए, फिर तू उस बाणिए के बिक जिए, खल बिंदोले भी ले आइए, और थोड़े बहुत उस खातर, ताऊ खातर पीसे ले आइए। सारे ना दिए, न्यू कह आधे दे द्यां ताऊ और आधे फेर द्यांगे। माँ, खल बिंदोले तो फिर वो दूध बेचण लाग रहे, ओड़ तै लियावांगे। बेटा, इब काल कोनी दिए दूध आळ्यां ने पीसे, हैं? और डेयरी आळा न्यू बोल्या, लॉस में चाल रहा हूँ, फलाण चाल रहा हूँ, बोल्या, फेर देवांगे। तो वो परसों ही आ रहा था। तो माँ, पीसे नहीं, खल बिंदोले वो खुद भी तो बेचण लाग रहा है, वो उसकी दुकान पर ठा ल्यावांगे। तो उस पर तो लिए ही बेटा, मन्ने हाँ, के और के, आगे फिर किते पर उधार करवा के ल्यावांगे, इस तै अच्छी ओड़ तै ही ठा ल्यावांगे। सही है, फिर उस पर तो ले ही, मन्ने तो बेरा कोन भाई, देख लेण देण तू करे है, घरां ल्या के देवे, मैं संभाल के धर दूं, जै तू ले जा, तने पीसे दे दूं, बाकी बेटा देख, बाहर भीतर तो मैं जानदी कोनी। हैं? हाँ माँ, ये तो मन्ने बेरा है। हाँ, और तेरे मामा का फोन आया था, वो था बोल्या इसकी सोनू की सगाई आले आवेंगे, और बोल्या तू आ जाइए। मैं तो नाटगी भाई, मैं हम सगाई सुगाई तो तामे आपे कर ल्यो, मैं तो ताम ब्याह धरोगे ना तो फेर आ जाऊंगी, और बाकी मैं अमित ने पूछूंगी जब। क्यों माँ, तेरा तो जाणा बणा और था, तू एक तो लाडली भाण सै, तू नहीं जाओगी तो उड़े कौन जाओगा? भाई लाडली तो सूं, मेरी बात सुण ले, आड़े मंजू ने इसा हिसाब है, अरे अगले तेरी बुआ आ रही है। तो कोई बात नहीं, तेरी कर बुआ लेंगे, बात कर लेंगे बुआ तै। बुआ तै के बात कर लेगा, तन्ने कोनी बेरा, या तेरी बुआ है चुगलखोर, या मेरे धोरे किमे, बहू धोरे किमे, हैं? इस दौर में एकली बहू छोड़ के कोन जाऊं। अरे या बिक जाएगी ना, इब्बे कड़िए ने ब्याह कर दे, ब्याह में 10 दिन पहले बिक जाऊंगी। ठीक सै माँ, वो तेरी मर्जी है, बाकी हाँ। मैं तो नाटदा कोनी कदे, फेर न्यू कह भाई छोरे ना, तू तो के नाटे था। अरे मखा घणा ए झट के फोन करेगा, घणा ए जोर देगा तेरा मामा, तो तू बिक जी। मैं एकला के चल जाऊंगा, एक काम कर लेंगे, फिर दिन की दिन चले जावांगे मोटरसाइकिल लेके, और के उसका है। न्यू कर लिए भाई, मोटरसाइकिल पर न्यू है भाई, फिर अपणा घणा लांबा चौड़ा तो टाबर सै कोनी। हाँ। फिर या एकली रह जाएगी। इतना इस पे एकली पे काम कोनी बणा, या तो पै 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 करके ना, क्योंकि मेरे पे कोनी बणदा, इबे तो इस पे भी घणा काम करूँ रे, अभी तो मैं कहंदी कोनी। माँ, लागी तो सारा दिन रह, फिर न्यू है ना, बालक बुद्धि सही भी बालक सै। एक काम करके पंखा तले जा बैठेगी, आई मंजू फलाणा कर लिया, करूंगी माँ, वो करके आई हूँ, इसकी तो ये बात सै। अरे माँ, बेरा की बात है, पाछला घर थोड़ा थोड़ा करवाया कर दे इस पे। ये तीन चार भाण थी और मिल बांट की कर लिया कर दी। आड़े एकदम तो दाब पड़ गई ना भाई, लाडां में घणी, अरे किमे नी, घणी दाब मैं भी कोन देंदी। नी, लोगां के घर में बहुआं की सासुआं की बेटा रोज लड़ाई माचे है, या तो किमे मैं न्यो जाऊं हूँ, किमे या न्यो है, तो ठीक काम चाल रहा। के है, जब मैं आकड़ के बड़ूंगी, लोग तमाशा देखेंगे। और माँ। काम अपना आपां ने करना है, लोग तो कोनी कराणा दे। ना, ना। कोई इसने माड़ी कहेगा, कोई मन्ने कहेगा बेटा, हैं? ना माँ, ना तो श्यामी बोल दे, और हाँ। किमे कह दे काम, काम ने भी नहीं नाटदी, चाहे वो काम वारी बनता हो। अर लोग तो बाटे देखे हैं, जणू तेरा बाबू तो सै कोनी, हैं? अर जणू इन रांड रांडां की ना बणे। ये तो लोग तो बाटे देखे जावे, ये तड़कै उजड़दे आज उजड़े। फिर बेटा देख, मैं तो कदे पहली तेरी काकी और गेल नहीं लड़ी, बहू गेल तो लड़ूंगी के थी। के जरूरी है माँ? अर के करै था तू इसमें? उठ तो चल, ठंडा पाणी धो ले मुंह। कोई ना माँ, मैं खेत में तै आया था, फिर माँ के फिर भी। हाय माँ। हाँ बेटा। आड़े के करे है? अरे लाइट कोन्या भीतर, जा मारे आड़े बैठी सूं। अच्छा। मेरे ते एक बात था माँ। हाँ। मेरा आड़े जी को लाग रहा, आपां घरां चालांगे अपने। ले भाई, घणा बाबू भाव है कितना। इबे मैं जिस मकसद तै आड़े आ रही हूँ ना, वो मकसद इबे मेरा पूरा ना होया सै। मकसद? हाँ। कौन सा मकसद है? तू छोड़, इन बातां में ना पड़े, इबे ना जाते। तेरा बाबू लेण आवैगा ना, जब चलांगे घरां। मन्ने तो लगता नहीं बाबू लेण आवैगा। क्यों ना आवैगा? जागा कित? उन्हें ठौड़ ठिकाणा कित सै? इब लग नहीं लेण आया तो आगे कित लेण आ जाएगा? इबे थोड़े दिन होए बेटा, इबे बेरा पाटैगा उसने। हाँ, थोड़े दिन कित, कितने दिन तो हो गए, मेरा तो इब आड़े जी लागणा भी बंद हो गया। क्यों? अपणे देख, स्यामी ग्राउंड पड़्या कितना, वे छोरे देख बैट बॉल खेलण लाग रहे, बड़ा खेल आ जाके। छक ल्यूं मैं तो बैट बॉल खेल के नै। चिड़ी बल्ले लिया, चिड़ी बल्ले तै खेल लिया कर। मन्ने कोनी खेलणी। तो इतने गैल मैं खेलूं के, जब तेरा जी लगेगा? ए माँ, बाबू मेरे तै आड़े नू तंग होया, देखी कोन जांदा। एक तो खेत का करे सारा, फिर वो घर में धूल मिट्टी कितनी बार चल, फिर वो घर का संगवाना, और फिर रोटी टूकां का। ओहो, डट जा, बाबू के चेले, इसा तेरा भीतरला ना पाटता बाबू के बिना। इसमें चेला आली कौन सी बात हुई माँ, बाबू सै, मेरे तो आवेगी। मेरे गैल आणा जरूरी था, अपने घर आए रह ले, अपने बाबू धोरे। मन्ने के बेरा था तू आड़े इतने दिन रुकेगी, मखा आंड कहंदी होगी 10-15 दिन, फिर उल्टे आ जाएंगे घरां। हाँ, तेरे तै घर तै ही कही थी मैंने, मखा जब तक यो लेण नहीं आ लेगा इतना, आवां नहीं वापिस। फिर मेरे तो आवेगी बाबू के, फिर आप ही चल पड़ांगे तो इसमें क्या हो जाएगा? क्यों जाऊंगी? ठाए गिरे कर राखी सूं मैं, जो वड़ जा खड़ी हो जाऊंगी, फिर नू कहूंगा, देख्या ना उठी तेरे घर क्यां तू बजा दी ना। अरे माँ, लड़ाई कौन से घर में कोनी होंदी? अरे लड़ाई तो सुलझाए तो सुलझा करे। माँ, दूर दूर बैठे किमे कोनी होवे, घरां चाल के बाबू तै बात करेगी ना, जब ये समस्या का हल लिकड़ेगा। मैं तो एक तै लेकर ना लाख ती कती नहीं जाऊं घरां, ठीक सै, जब तक वो आड़े आकर ना नाक नहीं रगड़ लेगा। अरे माँ, मन्ने तो नू लागे है, भाई और भाभी ने अपन इस घर में देखणा कोन चाहते। क्यों? वे उस तरह के कह, नू बता। मेरे तै भाभी पूछे थी, सारी बात ले होती अपने घर की, कि तेरी माँ कुकर आ रही है रे, और तेरा बाबू ने लड़ाई तो नहीं मचा कर रहे, सारी बात पूछे थी। या भाई रोई ने शर्म कोनी आती? अरे मेरे आगे तो ऐसी मीठी बनी रहो है। हाँ, फिर मन्ने तो बताई ए कोनी, मखा हम तो राजी खुशी आ रहे हैं, मेरी छुट्टी पड़ रही थी तो आ गए। इसका क्या मतलब होया हमारे बीच में बोलण का? जब मेरी भाभी है कि मैं नहीं कहती तो या कौन सी है बण के आई सै अपने आप में? इन्हें मैं अपने आप देख लूंगी, इस तक मैं बताने की जरूरत नहीं सै। मैंने तो को बताई ना, और जब ये कहूँ अपने घर चाल, अपना घर भला है। घर भला सै, पर मैं जाऊं कोन्या जब तक वो आ नहीं लेगा। एक बकवा ले चाहे लाख बकवा ले तू, ठीक सै? तो अपना जाके खेल ले, चल, फालतू बात में ध्यान मत दिया कर। ठीक है, फिर मैं के मैं कहूँ। अर नू बता, तने रोटी ढंग से खाई सै कि ना खाई? रोटी तो खा ली। ठीक सै, नू बता, घी घा धर के देवे है कि रोटी पे ना देती? हाँ, मैं आप धर लूँ तो धर लूँ, आप तो नाम ए को लेंदी। बता, मेरे छोरे तो बिना घी के रोटी भी ना खावे रे, सूखी रोटी निगलवावे सै। कोई ना, तू टेंशन ना ले, सांझ ने मैं आप घी धर के रोटी देऊंगी तने। आप के, वो आप पहले आओगी घी धर के रोटी। हाँ, ठीक है। तू जा फिर। भाभी, एक बात पूछूं मैं तेरे धोरे? पूछे, एक क्यों दो पूछे। न्यू कहूं थी, तू बहू ने सही तरियां ना रखती के? क्यों? इसा के लग गया तने? तने के होया? मेरे आगे तेरी काट करे थी। काट करे थी? हाँ। ना तानिया, ओए। भाभी, मैं के मजाक करूंगी दिन धोली? तू भी मने कती बालक ला रही सै। तो मैं बालक कोन रह रही। बालक तो कोन रह रही, स्याणी हो रही है, बरोबर के बालक हो रहे हैं। फिर काट के करे थी, के कहे थी मेरे बारे में? मैं कहवे थी, मेरा आदमी मुट्ठी में कर रखा तेरी भाभी ने, मेरे पे सारा काम करवावे सै, आप पड़ी रह सै, खावे सै और सोवे सै और गुर्रावे सै। ना तानिया, इसी तो बात कोनी, न्यू क्यों कहवे थी वा? हाँ? देख भाभी, तेरा विश्वास ए कोनी हो रहा तो मैं इब के बताऊं तने? न्यू कहवे थी, सारी कमाई अपनी मुट्ठी में रखे सै, हमने तो भीख सी मांगनी पड़े सै। देख तानिया, वा कहो चाहे ना कहो, अर मैं किमे हाथ बोच के राखूं हूँ, तो इन्हें खातर राखूं हूँ। तानिया, मेरे तो छोरी कोनी, नणद सै, तू कदे साल 6 महीन्यां में आवे है, अर वा भी या कहवेगी उतना देऊंगी तने सूट रे भाई, कोई साड़ी रे, फालतू तो मैं वो भी कोनी ल्या के देंदी। भाभी, मैं ये के बताऊं, ये तो उस दिन भी समझाऊं थी, मैं कहा, मैं इन्हें कंट्रोल में राखी है, पर ना, इब या आज तो मेरे आगे कहवे है, काल ना कोई पड़ोस में तै कोई आगी ने, तेरी भाई ली बैठण खातर हूँ भी, और जब तू ना पाई तो तेरी काट उसके आगे भी करेगी। ये बात तो ठीक कहो है तानिया तू, मन्ने तो या सोची कोनी थी आगे की, हैं? बता। हैं? अरे, मुंह की तो या भोली भोली लागे है, ये इसी इसी बात भी जाणे तानिया। इसी इसी बात नहीं। हैं? न्यू कहवे थी, अपने घर आ जावे है ना, जब 10 सूट लेके जा हवड़े। ना री, तानिया या तो झूठ बोले है। असल में तो मैं म्हारे घरां ए कोन जांदी, अर जाऊं तो एक रात जाऊं, एक सूट पहर के जाऊं, आंदी हाण मेरी भाभी सिमा दे है, मैं तो सूट आड़े ते ले जांदी ए कोनी। बेरा ए कोन भाभी, मन्ने के बात सै, के नहीं सै। मेरे आगे तो जिसी बतावे थी, मन्ने तो उसी दी तेरे ते बता। अरे तानिया, और के कहवे थी, इतनी बड़ी बड़ी झूठ बोले है, तो और भी बोली होंगी इसने। न्यू ए कहवे थी, खाण पीण पे भी रोक लगा देवे सै, घी भीतर अलमारी के राखे सै, ताला मूंदे राखे सै उसका, इतना हक देवेगी काढ़ के, चौपड़ ले रोटी। देख ले तानिया, तन्ने भी कितने दिन हो गया इन्हें ताला अलमारी का के लाऊं थी, मेरी तो पेटी के भी ताला कोनी, सब किमे खुला पड़या रह है। मन्ने के बता क्यों लाऊंगी मैं ताला, मन्ने के जरूरत है, खाणा इसने, कमाणा इसने। भाभी, न्यू कहवे थी, अक बुआ तू आ रही है ना, जा म्हारे सब कुछ खुला छोड़ रख्या है उसने, ना तो सब क्यां पे ताला राखे सै। देखिए री तानिया, तू ताले घर में टोह ले, घर में ताला कोनी तो ईब के ताले मैं किते बेच आई, के लको आई, इतनी बड़ी बड़ी झूठ बोले, चल कह तो दी होंगी उसने, हैं? इतनी बड़ी बड़ी या बात मन में लको री, पापण है, या मेरे आगे कह दे, देख मेरी माँ, मन्ने तो ये औरां के लक्षण करे है ने, न्यू अच्छे नहीं लागदे। मैं के बताऊं भाभी, अर हाँ, न्यू भी कहवे थी, अक जो ये टूम टाम मैं पहर रही सूं ना इब, हाँ। तेरे आगे दे राखी सै, ली पाछे तो अपना धर लेगी ठाके, अक ना रहण दे, तू किते भाज जाएगी, इन्ने लेके अपने पीहर धर आओगी। आए भाभी, इसा भी होया करे के? बस तानिया, आ दो ली, कहन दी होगी। जब तू क्यों झूठ बोले थी इतनी? तेरे आगे कही है तू, जदे तो कहवे है, हैं? वो तो ताले पीर लोए जे है, टूम भी दी है, फलाणी भी है, ओ पापण है, मन्ने तो बेरा ए कोन था, या इतनी माड़ी है। मन्ने तो हैं? आए, ननद देख, तेरे धोरे भी मैं सरांदी सरांदी थक गई, लुगाइयां धोरे भी मैं न्यू म्हारे मंजू न्यू, बलक ना बहू तो कहंदी नहीं, मेरी तो बेटियां बरगी है। अर या इसके भीतर में इतना काला मेरे खिलाफ है। सै जब्बे तो कहवे सै आगली, तेरे आगे मुंह कोन खोलती वा, मेरे आगे तो सारी बता दी उसने। आज तो मैं आई सूं, काल ना और कोई सी आवेगी, फेर वो क्या फेर ना, बतावेगी। तेरे आगे कह दी सी या मेरी पड़ोसण आगे कहंदी होगी, पड़ोसण तो मड़ी मेरे आगे कहंदी कोनी। उनने मेरे सुभाव का बेरा है, या सूधी उतनी खोटी है, और फिर उनने न्यू भी तो दिखा है, भाई या झूठ बोलती होगी, इसी है तो कोनी मीरा। बेरा ए कोन भाभी मन्ने तो। फिर तू बता तानिया, मैं के करूं इसका? मैं आई सूं ना जब तै, मैं आई सूं ना जब तै, जब तै या न्यू ए रागड़ गाए रहे रोज। और मेरे तो कती समझ में नहीं आई थारी बहू, सही बताऊं, अपनी घर की घर में जो रोला सै अपना निमटा ले। मैं तो साल 6 महीना में एक बार आऊं सूं, मेरे आगे क्यों ये रंड रोवणे रोवे सै? फिर तू धमका देंदी, न्यू कह मेरी भाभी धोरे तो मैं ओ डेग सी होके, ओ ढोक गई हूँ, ओ डेग छोड़ के मरी थी मेरी माँ। मन्ने तो मेरी भाभी इतनी माड़ी दिखी कोनी, तन्ने कुकर दिखगी थोड़े से दिना में, हैं? भाभी, के बुझेगी, मैं भी उसने बाहर हो रही सूं, आई सूं जब तक। अच्छा, इसका मतलब तन्ने भी न्यू कहंदी होगी, जणु क्यां तै धरी है याड़े जांदी कोनी। मेरे ते तो कही कोन्या, हैं? पर मेरले छोरे ते कही सै, बुझे थी, न्यू बोली, थम कै दिन खातर आए सो, थम कद जाओगे, थम लड़ाई तो करके ना आ रहे सो, राजी खुशी आ रहे सो, ये कौन सी बात सै? ओहो, काले थोबड़ आली, इतनी इतनी बात कर, उसका के मतलब तानिया, तेरे तै कहण का? इबे तो मैं बैठी हूँ, फिर कोई नहीं, आगे तो मैं ध्यान रखूंगी, या के चाहवे है। ठीक सै, ध्यान रखेगी ना तो बढ़िया रहेगी। मैं तन्ने कहूँ, इब्बे बोले है ना इतनी, इतनी ये मुट्ठी में कर ले, ना तो हाथ तै घणी दूर चली जाएगी। कोई नहीं तानिया, मैं बैठी हूँ, तू ना डरे। न्यू कहूँ थी, तन्ने कै सूट ल्याणे हैं, ले तेरे सूट दिवा ल्याऊंगी, गाम में दुकान खोल राखी एक जनी ने। मंजू। बुआ, हाँ बुआ। के करे आई? बाहरी पोछा करया बुआ, इसमें पानी लेगी थी ना रात ने, फिर धो के नया पाणी ले आऊंगी। अच्छा, ले तो आओगी। बैठ जा ना आड़ै सीक। के हो गया? एक बात करनी तेरे तै। अच्छा, आजा। वो भी बुआ उरै हवा लाग, नीचे तो जमा एकदम सा घुटन लाग जा। न्यू कहूं थी। हाँ। आई, तू अपनी सासू ने रोटी कोनी देती? बुआ, तू भी किसी बात करे है, रोटी क्यों ना देती? गरम गरम बणदे तो थाम भी देखण लाग रहे हो। पहले माँ के घाल के दिया करूँ रोटी मैं। वा तो नू कहवै थी मेरे आगे, अक मैं आ रही सूं ना, ज्यां मारे तू इतनी सेवा पाणी ठा रही सै अपनी सासू की, ना तू उसने पाणी भी ना पूछती। नहीं बुआ, कोई गलतफहमी होगी होगी, और किसी की बात बतांदी होगी, अर थाम नू सोचे मेरे बारे में कहवै है। हाँ, एक बात बता, मैं पागल सूं के? ना, पागल तो कोनी बुआ, स्याणी तो घणी है तू। फेर मैं के तेरे आगे झूठ बोलूंगी? तेरी काट करे थी नरी मेरे आगे। अच्छा बुआ। बोली, तू तो उसने माँ, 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 माँ करी राखे सै, अर वा पीठ पीछे तेरै छुरी मारे सै। अच्छा बुआ, नू बात सै। और मैं तो जमा ए सेवा में कसर ए कोन छोड़दी धर्म की माँ, मैं तो मेरी माँ तै बढ़ के इस माँ ने मान रही हूँ। और आज ती तो हूँ तो बुआ माँ ने भी किमे ना कही मेरे ते, अच्छा नए नए सूट सिमा दे है, ना किमे काम के कह, गेल ला के काम करवा दे है, इब के हो गया फिर माँ के? माँ के के बेरा पां तळै के आ रह्या तेरी के, ठीक? न्यू कहवै थी सारी, सारी टूमां ने लेके बैठी सै अर देती कोन्या। न्यू नी, अक माँ अलमारी में टेक ले इन्ने, अर न्यू पैरी आच्छी कोन लागू भाई, न्यू तो सै कोनी, अक आजकल चोरी घणी होवै है घरां में। हाँ बुआ, माँ ने खुद दे दी थी सारी टूम, अर आपकी भी दे राखी है, बोले, "ले बेटी, मेरे तो भूल लाग जा है, किते किते धर दे उठा के।" अर अलमारी में मन्ने तो धर राखी है सारी। मेरे आगे फिर नू क्यों कहवै थी, अक मेरली टूम भी अपने आप धर रही सै, कब्जा कर रही है उन टूमां के ऊपर। ना बुआ, मैं तो कोई कब्जा कोन कर रही, अर जै कहेगी तो मैं तो ये पकड़ा दूंगी उल्टी टूम, मन्ने के करना है, मन्ने तो घर में सुख शांति चाहिए। मैं तो नू कहूँ, या लुगाई कामल की कोन्या, कदे ते देखूं सूं मैं इसने, अर तू तो इब आई सै बेटी। नू तो ठीक कहो बुआ, मैं तो इब आई हूँ, थामने ही ज्यादा बेरा माँ के बारे में तो। अर नू और के बता। बोली? न्यू ये कहवै थी, रोटी टूका टाइम पे ना देती, अर न्यू ली नू कहवै सै, रोब जमावै सै मेरे ऊपर या, अक मेरे गेल काम करवाया कर गेल लाग के। आई बुआ, थामने कितने दिन हो गए, मैं देखी हूँ आज तक स्यामी बोली हो तो, अर आपे आप काम कर ले हूँ। न्यू ये तो कहवै थी, तेरे आगे स्यामी ना बोलती है किमे भी, पाछे तो मेरा जीणा हराम राखे सै, मेरा छोरा ड्यूटी पे चला जा सै, पाछे तो एक आधी बार मेरा मारे भी सै। हाय, तू मारे भी सै? ना, ना बुआ, मैं तो खुद डरूं हूँ माँ तै, थोड़ी ऊंची बोल दे, मैं तो ओड़े रोण लाग जाऊं। बता, मैं क्यों मारूं थी माँ के? बेबे, बेरा ही ना थारे तो घर में के चाल रहा सै। के तो के चाल रहा है बुआ, नू बता, तन्ने स्वभाव का तो बेरा ही पट जाए कौन किसा है। और फिर भी देख ले माँ कितनी भीतर की काली लिकड़ी, मन्ने तो आज तक किमे ना कही बुआ, देख माँ ती। अर तन्ने नू भी कही थी, अक बुआ कद जागी अर बुआ क्यों आ रही है, इतने दिन हो गए बुआ ने। ना बुआ, किसी बात करे है, यो तो थारा ही घर है, कितने दिन रहो चाहिए। हाय, मेरे आगे तो नू कहवै थी, अक वा नू भी कहवै थी, अक कितने दिन हो गए बुआ ना आई ने, इबी के सूट साट ल्या के नहीं ना रफा दफा करो, भेजो इब आड़े तै। ना, ना बुआ, मन्ने तो कोनी कही। हाँ, सूटां का तो जिक्रा होया था भाई, नू बोली तेरे बुआ के सूट ल्याणे हैं। मैं बोली, "कोई बात कोनी माँ, एक आधा थारा भी ले आइयो, बाजार में जाके सुथरे सुथरे दुआ ले आइयो।" बाकी और किमे बात कोनी हुई बुआ। बेबे, राम जाणे के हो रहा सै उसका। अक मेरे ठोकर मारने की सोच रही सै, कोई तू चली जा, तो सूधे तरीके ते मेरे ते कह दे, तन्ने भी क्यों बीच में ल्यावै सै? ना बुआ, नू तो थारे ती तो किमे कोनी कहवै। फिर मेरी खातर इतना भीतर में काला था, देख मेरा तो आज तो कसूती खटक होगी इस बात की। फिर तो पड़ोसियां ने भी किमे किमे जाके कहंदी होगी, रोज बैठी रहवै, कदे ताई बाला का, कदे ताई रोशनी का। ये काम सै इसके। जदे तो वे भी नाक चढ़ा के बोले हैं बुआ मेरे तै, ना तो पहले ठीक बोल्या करदे, फिर मन्ने बेरा पट गया, मेरी चुगली पीटे है उड़े जा जा के। तो अपना है ना, मैं तो नू कहूँ, इब्बे तै बड़ा कस कर राख इसने। ना बुआ, के कस के राखण हो गए। देख लो जी, फेर न्यू कहोगे, ये कर्म कर के आ री है। मैं तो बाट देख के आया हूँ, मैं चलो ले आ जा, आ जा। इब जाके उड़ै इस उम्र में क्यों भी अपनी बेइज्जती करवाई? देखो लखी जी, मैं राग तो इसने माड़ी सी भाफ भी कोनी फोड़ी, नी मैं फोन करके पूछ लेंदी। अर लड़ाई किसके घर में कोनी होंदी? चल थोड़ी बहुत तू मैं होगी थी तो ननद तन्ने बताना चाहिए था। रोटी बिना पो के धर के ताला मार के पार आई। हाँ, कुछ ने भी कोनी कहा कदे, भाई मेरे पापा ताम न्यू न्यू कह के आए, पूछा तो न्यू ले ना मामी ठीक ठाक है। और अभी ऐसा सिखा रखा जिसे आप लक्षण कर रही है। न्यू थोड़ी नी करया करें तानिया, ये बड्डे हो रहे हैं बालकां आले हैं, न्यू थोड़ी नी रूस के आया करें हैं। उम्र धका दी इसके गैल न्यू करते करते। चल कोई नी, ये तो तामे न्यू जो हो, इसका स्वभाव ऐसा है, फिर ये स्वभाव बदलना पड़ेगा तानिया तने। भाभी, एक बात बता, मिनट मिनट पे हाथ ठावे कोई मतलब थोड़ी ना है। ना, ना, बार बार गलती होंगी, उलाहना सुनेगा आदमी, दुख पाया 12-6 महीना में मार भी देगा फिर। न्यू है, फिर धणी है। थप्पड़ चट्टू मारे भी ना ऐसा। फिर धणी है, कह भी दे, मार भी दे थप्पड़, के बड्डी बात है, पड़ोसी थोड़ी नी है। हैं, तू भी तो कहंदी होगी, बिना खोट तो देख आदमी मारे कोनी लुगाई के। फूफा, मेरी बुआ आला समाधान तो पाछे करिए, पहले मेरी माँ वाली बात का और कर दे। मेरी माँ बेरा के कहन लाग रही है, हम रोटी कोन देंदे, मेरी बू रोटी कोन देंदी, सेवा कोन करदे, चुगली ला के आवां मेरी माँ की सारा गाम आगे। ये बात कहन लाग रही मेरी बुआ आगे। नू पूछ लो फूफा, इतने दिन हो गए मन्ने आई ने, आज ताईं मैं स्यामी भी बोली हो तो माँ के, अर गरम रोटी बण दे, पहले माँ ने खुआऊं, बाद में मैं खाऊं। ए भाई रो, यो मन्ने कद कह रही तानिया, म्हारी बहू रोटी कोन देंदी, नखरे करे अर फलाण अर धिकड़। बल्कि ना तू ए कहो थी, बोले, भाभी, तेरे बारे में बहू बेरा नी के के कहो है। मन्ने तो फिर भी समाई करी बात की। हाय माँ, के बोलण लाग रही है तू? फिर इसका मतलब तो बुआ ने तेरी चुगली मेरे आगे कर दी और मेरी चुगली तेरे आगे कर दी। हाय बुआ, न्यूए काट करण खातर आए थे के थामे उरे? यो ए काम करणा था के? कर दिया उरे भी, उरे भी नहीं रहण दी के सुख शांति। अरे कितना तो आराम तै रह ले। तानिया, बड्डी स्याणी हो रही है, हैं? तन्ने बहू को सिखाई, फिर बहू की मेरे आगे चुगली लाई, न्यू थोड़ी नी कहा। अरे ये तो मड़ी हिमा में बड़ी समझदार थी, और कुदरती यो इसका फूफा आ गया। नहीं, अपने म्हारे घर में तो इसा कसूता जूत बाजर, लखी जी, चाहे तो मैं जाऊं, चाहे बहू जावे रे, इतनी कसूती कसूती बात बता रखी इसने। मैं तो अब माँ ही बाहूं। या इसी गेदड़ रांड है, इस घर का विनाश कर दिया और अपने का भी उजाड़े बैठी है। बस लखी जी, बालकां धोरै तो ना कहो। क्यों ना कहे? लक्षण इसे करे है या। अर बालकां ते इसे सिखाण लाग रही, सिखाण लाग रही माँ। बस वो माँ। कोन सोचदी। ठा ले झोला, बुला ले उस छोरे ने, इनके ढूंढ का भी क्यों नाश करा? मैं तो हाथ जोड़ूं, तम तो सासू बहू आराम तै रह ल्यो। देख, थारे सर पर तो आदमी कोन्या, तमने तो मिल के चालना पड़ेगा। इसे मान के क्यों अपने घर का नाश करण लाग रहे हो भाई? तम तो बसा ल्यो, अर बुला ले उस छोरे ने, डग ल्या के रे, वो ले, चल। नहीं आड़े भी पिटेगी। न्यू नहीं। अंकुश रे, लेके जा। कोई नहीं, सूट बांध दूंगी, दो चार एक सूट ले बंध रहे हैं सूट, ये ना चालती करो। ना, ठीक है? लखी जी, और ऐसा नहीं, बिक जी। और बेटी देख। पहले भी रोला करवा के गई थी, तो तेरे गले को लगी के? किमे नहीं, चुप रह तू। चुप कोन रहा, चुप रहने वाली बात तो कोन है। अपना घर में यो कोई बात सै के, फूफा ना बताओगे तो क्यूकर आगे तो आओ ने, उल्टी उन्हें पाई ये काट दियो, किमे शर्म कोन्या, थारे ढूंढ का नाश हो जाएगा, फिर क्या करोगे? ई वो बतेरी होली बागा लड़ाएगी के, रुस के आओगी के, इब इसका कल लाग गई। हाँ, नू के काढ़ी जाया करे है, छोरी का घर है, आया जाया तो करे। इसे पीहर तै है ना, घाट सार लेगे बढ़िया सै। अर पीहर आला ने भी जितना अच्छी लागे यार छोरी, जद के मतलब लक्षण सर हो। कोई बात कोनी, तो हम रोटी सब्जी बना द्यां, रोटी खा के जाइए और दो चार एक सूट मन्ने इसके सीमने दे राखे, बिक जियो, आज राखां कोनी। ठीक है? थामे करड़े हो, ठीक सै। समझाओगे, हाँ। जदे मानेगी बुआ हमारी तो। जा भाई, मत ना, चल। देख तेरी माँ ने न्यू मत ना बोले, बहुत दुखां तै पाल्या है, तेरा बाबू छोटा छोटा छोड़ के मरा था तुम। कोई नहीं, यो तो इसकी बात में के इसकी बुआ ने कह दिया, ज्यां तै न्यू सोचा भाई, दूसरे की सीख नहीं मान्या करते। फूफा, हमारे घर में तो आता ही तू बना दे तू रोटी, रोटी खा के बिक जाएंगे। ठीक है, खा रखी थी रोटी, चले जाने। मैं भी दो चार एक सूट घाल दूं इसके।